जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। संगवारी हो, ए मन नोनी मन हरे हमर गांव के पढ़इया लइका। का का पढ़थो प्रीति? ओ हरे प्रीति। अउ तोर का नाम हे नोनी? श्रद्धा। श्रद्धा, तोर? धारनी। धारनी, तोर? भावना। भावना। श्रद्धा, धारनी, भावना अउ प्रीति। त ए मन ह बताही, मैं पूछहूँ सवाल तेला। त प्रीति बता, हमर देश के प्रधानमंत्री का नाम हे? नरेंद्र मोदी। श्री नरेंद्र मोदी ना। अउ राष्ट्रपति कोन हे? सबो झन मिल के बताओ। कोन हे? जानत हस, नहीं जानत हस? ते हा? नहीं। ते हा? नहीं। ते हा? नहीं जानत हस? अउ ये कोन हे, मुख्यमंत्री हमर छत्तीसगढ़ के? विष्णुदेव साय। विष्णुदेव साय, एला पक्का जानथे, काबर छत्तीसगढ़ के हरे तेकर सेती। श्रीमान कोन लगाही? तुकू का करत हे? तुकू का कहत हे? अउ तुमन ला पढ़ा आथे नहीं आय? आथे। पढ़ा देथे ना? अउ तुहर मन के सर मन का का नाम हे? श्रीमान प्रधान पाठक जी, प्रहलाद नेताम। अउ एक झन सर के? मिनेश्वर ठाकुर। तो संगवारी हो, हमर गांव दू झन शिक्षक हे, काबर लइका मन कम हे ना, तेकर वजह से दुए झन शिक्षक पर हेड के झन लइका ऊपर एक झन शिक्षक रथे। तो का हे, आजकल सब अपन अपन लइका मन ला प्राइवेट स्कूल में भेजत ना, तेकर वजह से लइका मन के संख्या कम हो जात हे। लेकिन हमर गांव के स्कूल में बढ़िया पढ़ाई होथे भाई, एमन बहुत होशियार हे। मैं स्कूल में जाके देखे हूँ, सवाल भी पूछे रहे हूँ। हाँ, बस राष्ट्रपति ल नहीं जानत हे, तुमन कमेंट करके बता दो एमन ला। मैं तो जानत हूँ, मैं बता ही दूँ एमन ला। त तुमन का का पढ़थो? चौथी। सबो झन चौथी? के झन हो चौथी में? आठ। चौथी में आठ झन हावे। के झन लड़की, के झन लड़का? सात झन लड़की, एक झन लड़का। अच्छा, सात झन लड़की हे, एक झन लड़का हे। देखो, अब पहली में के झन हे? पहली में एक झन। पहली में एक झन, दूसरी में? दो झन। दूसरी में दू झन, तीसरी में? चार झन। तीसरी में चार झन हे कहात हे। नहीं तो एक समय ऐसे रहिसे, पहली में एक झन, दूसरी में दू झन, तीसरी में तीन झन, पांचवी में एक बार पांच झन रहिसे ना? एक बार उसने रहिसे, हाँ। अभी भी? अभी भी पांचवी में पांच झन हे। के झन लड़की, के झन लड़का हे? एक झन लड़की, चार झन लड़का। हाँ। चार झन लड़की, एक झन लड़का। हाँ। तो का का खाओ नाश्ता में? सोहारी बड़ा। वाह। का खात प्रीति ते? खपुरी रोटी। खपुरी रोटी, हमर छत्तीसगढ़ में खपुरी रोटी बहुत फेमस हे, ठीक हे। हमन जब पढ़त रहेन त खपुरी रोटी खा के जान। ते का खात नोनी? चावल। चावल। ते हा? चावल। ते हा? रोटी। का रोटी? खपुरी। खपुरी रोटी। अब का का साग खाओ? मैं तुमा। तुमा। ते हा? करेला। ते हो? बरा। बरा रोटी? बरा साग? अउ ते हा? करेला। करेला। ते हरे भावना करेला खा, दू झन करेला खा रहे हो ना? संगवारी हो, इकर मन के टाइम हो गए स्कूल जाए के। तुमन का का कथो एहे में, प्रेयर में? प्रार्थना कथो, प्रेयर कथो? प्रार्थना। प्रार्थना कथो ना कि प्रेयर कथो? प्रार्थना। त प्रार्थना सब जगह होथे स्कूल में। तो का का गाना गाथो? अरपा पैरी के धार, सुबह सवेरे। अरपा पैरी के धार, जो हमर छत्तीसगढ़ के ये हरे लोकगीत। त एक बार सुनाहू अरपा पैरी के धार ला? हैं? हाँ। हाँ, तो संगवारी हो, एमन अरपा पैरी के धार ला सुनाही। मैं वीडियो कैमरा लेती करत हूँ, तो फोकस एकरे ऊपर रहना चाहिए। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पइया, महूँ पाँवे परंव तोरे भुइया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। सोहय बिंदिया सही घाटे डोंगरी पहाड़, चंदा सुरूज बनय तोर नैना। सोना धाने के अंग लुगरा हरियर हे रंग, तोरे बोली हवय सुघर मैना। अचरा तोरे डोलावय पुरवैया, महूँ महूँ पाँवे परंव तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। तो ये रहिस हे छत्तीसगढ़ के अरपा पैरी के धार, जेकर गायक तो कोई दूसरा हरे, लेकिन बहुत सुंदर गाइस लइका मन ह। तो ये मन हरे हमर गांव के छोटे छोटे लइका। अरपा पैरी के धार महानदी हे अपार, जो हमर छत्तीसगढ़ में मुख्य रूप से गाए जाथे ये गाना ला। अउ लइका मन बढ़िया गाइस हे भाई, मोला तो अच्छा लागिस, तुमन ला कैसे लागिस, चल कमेंट करके बताहू। तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर कहि दो नोनी हो, ठीक है? चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो संगवारी हो, लइका मन घलो कहाथे चैनल ला सब्सक्राइब करे बर, तो सब्सक्राइब कर दो। इकर मन के टाइम होथे स्कूल जाए के, तो फिर जाओ तुमन स्कूल, तुमन स्कूल ले हो ना, फिर तुमन ला खवा खवाहूँ, ठीक है? ले जाओ अब ना। ठीक है संगवारी हो, हमन मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।